ला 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 ला। धन्यवाद। क्या बात है दोस्त। सबसे पहली बात तो मैं सादर धन्यवाद करना चाहूंगा हमारे संतोष भैया जी का, यहाँ आकर के हमारा 2 मिनट बोल करके संबोधन किए, और सादर धन्यवाद हमारे पूरे टीम का। ये गाना सुपरहिट, निंदिया लेगे रात रानी सूरजमुखी ले चैना, अउ सुध बुध लेगे तरिया के पोखरा, मोंगरा करे हे दीवाना। सुध बुध लेगे तरिया के पोखरा, मोंगरा करे हे दीवाना। हे हे हे। आ, ला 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 ला। सर, एक ठो गाना और, छोटा सा गाएंगे, बाकी मैं गाऊंगा। कोई भी गाना हो, आपका हर गाना मुझे याद है। छोटा सा आप गाएंगे, उसके बाद फिर मैं गाऊंगा। रुक यार सर। हाय रे गुइया तोरी मुस्काना। क्या बात! बस गे हे मोर दिल मा, का जादू हो, का जादू तेहा चलाए मोला, होगे हंव तोर दीवाना। क्या बात! क्या बात! धन्यवाद। जोरदार तालियों से स्वागत कीजिए। Thank you हमारे संतोष जी का, जो यहाँ एक और गाने का सुपरहिट प्रस्तुति और हमारे बीच में, हमारे डहरिया म्यूजिक की टीम के बीच में आकर के ये गाना सुपरहिट परफॉर्मेंस के साथ में गाए, उसके लिए सादर धन्यवाद और एक जोरदार ताली। सबसे पहली बात तो विजय भाई। अच्छा, हाँ, इसके बाद फिर मैं अपने टीम का, निर्माता जी का बहुत दिल से आभार व्यक्त करना चाहता हूँ कि हमारे सामने आए और दो शब्द बोले और एक ठो गाना बिल्कुल गाए जो सबका चहीता हो। नहीं निकला। अब पूरा फुटेज आही, पूरा सब। लंबा करा, थोड़ा लंबा कर। मैं हमारे समस्त सब्सक्राइबर और जितने भी मित्र हम लोग को देख रहे हैं, उनको मैं चरण स्पर्श कर रहा हूँ। सुन ना, तुम्हारा इतनी हटा ना यार, सब डहरिया म्यूजिक कंपनी की ओर से हाँ, ये बात। मैं सादर चरण स्पर्श कर रहा हूँ सभी मित्रों का, जो हम लोग के, जो आप लोगों ने हम लोग इतना मया दुलार दिए, जिससे आज हमारे डहरिया म्यूजिक कंपनी 1.5 लाख से ज्यादा सब्सक्राइबर हो गए हैं। तो आप ही लोग की बदौलत हुए हैं, आप ही लोग के चलते हम लोग आज यहाँ इस मुकाम पे बैठे हैं। तो मैं सभी को चरण स्पर्श करना चाहता हूँ, सभी को धन्यवाद देना चाहता हूँ जो हम लोग को ये मुकाम पे पहुँचाए हैं। और मैं जितने भी सीनियर डिसीजन, बोल रहा हूँ, बोले तो हमारे जितने भी सीनियर कलाकार हैं, जिसके प्रेरणा से हम लोग आज यहाँ आगे बढ़े हैं, मैं सभी का चरण स्पर्श करना चाह रहा हूँ। इस माध्यम से लाइव आया हूँ, वीडियो के माध्यम से मैं सभी का चरण स्पर्श कर रहा हूँ। सभी चैनलों, जितने भी हमारे सीनियर हैं, सुंदरानी जी, एवीएम, केके, एसबी और बहुत सारे चैनल हैं, उनका मैं तहे दिल से स्वागत करता हूँ। हम लोग उन्हीं से प्रेरणा लेके आज यहाँ तक मुकाम पे पहुँचे हैं। तो मैं सबसे पहले तो अपने डहरिया म्यूजिक कंपनी की ओर से सभी को चरण स्पर्श कर रहा हूँ, प्रणाम। और एक जोरदार ताली। हमारे बीच में छत्तीसगढ़ के सुपरस्टार, स्टार सिंगर हमारे संतोष यादव जी हमारे बीच में हैं। और नहीं, नहीं, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। मेरे आप हो संतोष भाई, आप डहरिया म्यूजिक के निर्देशक बहुत सुंदर आवाज है। धर्मेंद्र डहरिया जी और डहरिया म्यूजिक के सुपरस्टार कलाकार सन्नी मिरी जी, superstar The Bluetooth device is ready to pair. Vinod रात्रे जी और सुपरस्टार हमारे रामा श्रीवास जी और हमारे डीवीआर स्टूडियो के विकास बासु जी, उनके सपोर्टर ऋतिक बासु जी और बाकी हमारे समस्त मित्रगण। तो मैं सभी को हमारे डहरिया म्यूजिक की ओर से सभी को धन्यवाद देता हूँ, जो हम लोग के कार्यक्रम में पहुंचने की कृपा किए हैं। सभी को मैं धन्यवाद देता हूँ। तो संगवारी हो, अब ज्यादा नहीं कहंव, अब इधर एक मनोकामना पूरा कर देता हूँ। ये मन मोर बिल्कुल। गाना तो मैं अपन मोर आने वाला गाना हे, तेकर गाना आप मन ला सुनात हंव। बहुत जल्दी डहरिया म्यूजिक कंपनी में आप मन ला ये गाना सुने ल मिलही। तो मैं आप मन ला ओकर मुखड़ा सुनात हंव, जेकर से आप मन बहुत जल्दी रूबरू हो, ऑडियो वीडियो दोनों लॉन्च होही। बहुत जल्दी हमारे गाना रिलीज होने वाला है, डीवीआर स्टूडियो से हमन रिकॉर्डिंग करा और डहरिया म्यूजिक चैनल में डलही। तो आप मन जैसे हमन ला अतका दिन ले मया दुलार दियो, वैसने मया दुलार देते रहियो। मैं जम्मो संगवारी मन ला फिर एक बार अपन डहरिया म्यूजिक कंपनी ले विजय पाल निर्माता चरण छू के स्पर्श करत हंव। जितना सीनियर कलाकार है, जितना जूनियर, सबसे मैं, और जितना हमर सीनियर स्टूडियो वाले हैं, सब ला मैं मोर तरफ से चरण स्पर्श है। तो मैं आप मन ला अपन गाना सुनाना चाहत हूँ, जो बहुत जल्दी डहरिया म्यूजिक कंपनी में रिलीज होने वाला है। तो मैं एकर मुखड़ा सुना देत हूँ, और फिर आप मन सुनिहा गाना ला फुल। अरे वाह। नहीं, नहीं, ठीक, नीचे का। नहीं, जरूरी है। संतोष भाई। हाँ, नहीं, नहीं, मैं बस, बस। भारी टूरी संग नैना लड़ा ले, भारी टूरी संग प्यार, कारी टूरी संग नैना लड़ा ले, भूरी टूरी संग प्यार, स्कूल वाली संग मजा, कॉलेज वाली तो फरार, स्कूल वाली से मजा उड़ा ले, कॉलेज वाली सो फरार। गोरी टूरी ला लाइन मारेंव, कारी टूरी संग प्यार, स्कूल वाली संग मजा उड़ा ले, कॉलेज वाली सो फरार। संगवारी हो, अंतरा सुनात हंव। देख रे भैया छत्तीसगढ़िया, भूरी टूरी के दीवाना रे। देख रे भैया छत्तीसगढ़िया, भूरी टूरी के दीवाना रे। कमलेश ढाबा मा रंग रंग के खाना, रंग रंग के खाना रे। कमलेश भैया के अपना ढाबा मा रंग बिरंग के हे खाना रे। संगवारी हो, ये बहुत जल्दी हम डहरिया म्यूजिक कंपनी में रिलीज होने वाला है। तो आप मन ला मैं मुखड़ा सुना दिए हंव और एक आध अंतरा अउ सुना देत हंव। सुन मोर दीवानी, मोर चंपा रानी, गावत हंव तोरेच बर गाना वो। सुन मोर दीवानी, सुन मोर चंपा रानी, गावत हंव तोरेच बर गाना वो। सूरज डीजे मा रंग बिरंग के गोरी। सूरज डीजे मा रंग बिरंग के गोरी, बजथे मोरेच गाना वो। कारी टूरी संग नैना लड़ा ले, भूरी टूरी संग प्यार, स्कूल वाली संग मजा उड़ा ले, कॉलेज वाली संग फरार। तो संगवारी हो, ये गाना बहुत जल्दी आप मन ला हमर डहरिया म्यूजिक कंपनी मा सुने ल मिलही, देखे ल मिलही। तो संगवारी हो, जतका जो संगवारी मन तो सब्सक्राइब कर दे रहे, तेन मन ला नहीं कहंव, लेकिन जो संगी संगवारी मन हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, वो सब्सक्राइब करिहा और बेल आइकन ला दबाए ला झन भुलाहू, ताकि हमर जतका भी वीडियो ऑडियो आप मन के बीच में पहुंचत रही, बेल आइकन ला दबाए ला झन भुलाहू। तो संगी हो, संगवारी हो, आही मेर मोला जाए के विदा देवा, बाकी संगी मन सब आप मन ला मिलात हंव। आप मन के बीच में मैं अब हमर निर्देशक भाई धर्मेंद्र डहरिया जी से दू शब्द सुना, वो तो लेकिन दू शब्द आप मन ला जरूर बोलही। काय हो, लजाथे बहुत हमार भाई है, बोलही जरूर, है ना? तो मैं अपन छोटे भाई धर्मेंद्र डहरिया जी से निवेदन करत हूँ कि दू शब्द हमार श्रोतागण मन ला कुछ मुखाग्र होए, ताकि उनला अच्छा लगे। हमार डहरिया म्यूजिक कंपनी की ओर से मैं सबला फिर एक बार तहे दिल से धन्यवाद। हेलो। सबसे पहले तो मैं संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। और यार, सबसे मतलब दुख के बात ये होथे कि इतना सब्सक्राइबर होते हुए आज कम से कम 24 या 25 आदमी लाइव आए हैं यार। कम से कम अधिक से अधिक शेयर करा व्हाट्सएप में वाला, पब्लिक मतलब पता चलना चाहिए कि हम आज डहरिया म्यूजिक में लाइव आए हैं। और हमर आज बीच में कम से कम मुख्य अतिथि हमर हावे हमर संतोष यादव भैया जी। नहीं। और हमर डहरिया म्यूजिक के सुपरस्टार हमर सन्नी भैया, विनोद रात्रे भैया, रामा भैया भी साथ में, विजय पाल भैया। आज आप मन के बीच जो भी बोलिस हे, बहुत अच्छा बोलिस हे आप मन के बीच। और संगी हो, हमर चैनल ला इतना सब्सक्राइब करा है, इतना कम समय में इतना मतलब ऊंचाई में लाए है आप मन, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। और सब्सक्राइब तो कर लिए है, कम से कम घंटी का जरूर दबा, काहे वीडियो डालथन बहुत कम व्यूज आथे, एकर वजह से आथे कम व्यूज, कम से कम घंटी का दबा तो कम से कम जैसी वीडियो हम डालब ना, आप मतलब मैसेज आ जाए। और बस मैं इतने बोलना चाहत हूँ आप मन से, और जो भी बोलना है हमर सन्नी भैया आप मन के पास बोलिए, आप मन क्या करना है? धन्यवाद हमर डहरिया म्यूजिक के सभी परिवार ला, और हमर संतोष भैया, हमर विजय पाल भैया और हमर धर्मेंद्र डहरिया जी आज आप मन के बीच में अपन वाणी ला रखिस, अउ आप मन के बीच में जो बात बोलना रहिस, सबला बोलिस। तो संगवारी हो, आप मन ह बिल्कुल आशीर्वाद, प्रेम के साथ में हमर डहरिया म्यूजिक ला सब्सक्राइब करो, अउ घंटी के बटन ला बिल्कुल दबावन मत भूलो भाई। काबर के अगर मोला चाहत हो, मोर जतना गाना देखना है, तो बिल्कुल घंटी के बटन ला दबाना है। काकर? डहरिया म्यूजिक के, है ना? तब आप ला नया से नया गाना सुने ला मिलही, देखे ला मिलही। और संगवारी हो, बिल्कुल आप मन से ये वार्तालाप जारी रही। तो चलथन एक नया पड़ाव की ओर। संगवारी हो, हमर मन के गाना रहिस अभी के डेट में सुपर डुपर हिट हमर डहरिया म्यूजिक, तोर बर दवना मया लागे ना। ये बारे में तो आप मन ला बिल्कुल बोलहूं मैं, एकर सेती बोलहूं कि आप मन कम समय में वो गाना ला इतना अच्छा प्यार और सम्मान देव। और हमेशा गाना ला प्यार और सम्मान देते रहो। ओकर बाद हमर डहरिया म्यूजिक में कई सारा सुपर हिट गाना आ गिस, अउ आते रही। अउ अपन प्यार सम्मान हमेशा बनाए रखू, अपन आशीर्वाद हमेशा बनाए रखू। ये सन्नी मिरी के दिल से प्रार्थना है आप मन से, चरण छू के प्रणाम है आप मन से। तो संगवारी हो, अउ कुछ बोले हो हमर संगवारी मन ला, हमर दीदी मन ला, दाई मन ला, बहनी मन ला, माता मन ला? तो यही दिल से हमन आप मन से आभार व्यक्त करना चाहत हन संगवारी हो कि हमन आज डहरिया म्यूजिक परिवार आप मन के सामने लाइव आए हैं, तो दिल से हमन ला धन्यवाद दो। अउ हमन आप मन के बीच में चरण छू के स्पर्श करत हन आप मन के, तो हमन ला सदा आशीर्वाद दो। अउ संगवारी हो, हमर चैनल सब्सक्राइब करो, डहरिया म्यूजिक ला सब्सक्राइब करो, बेल आइकन के घंटी ल दबाओ, तब जाके हमन नवा नवा गीत के आनंद सुने मिलही। संगवारी हो, नवा नवा वीडियो। अउ अगर मोला बिल्कुल एक बार अउ बोल देना चाहत हूँ मैं, अगर मोला चाहत हो तो घंटी के बटन ला दबाना नहीं भूलना है। घंटी के बटन ला दबाओ, तबे सन्नी मिरी के गाना ला पाहू। तो जय जोहार संगवारी हो, चरण छू के सब झन ला प्रणाम। जय छत्तीसगढ़, जय जोहार। चला, चला, अच्छा लगे जी।